ये प्रदेश में इतना उद्योग खुलत हे, इतना उद्योग खुलत हे, तब मैं पूछना चाहत हूँ आपके चैनल के माध्यम से सरकार से, जैसे घाटी में आतंकवाद हे, बस्तर में नक्सलवाद हे, वैसने मृत्यु यहाँ उद्योग क्षेत्र में मनखे मन के होवत हे। मोर छत्तीसगढ़ महतारी मन के कोख रोज उजड़त हे, रोज। आप अगर गहन समीक्षा करहू तो आप ला पता चलही कि महीना में 30, 40, 50 मनखे मर जथे। जब छत्तीसगढ़िया मनखे मरथे तो हमन ला पता चलथे। एक ठिन ब्लास्टिंग होय रहिथे बेमेतरा में, एक साथ नौ लइका मर गे, वो तो छत्तीसगढ़िया मन रहिथे। गैर छत्तीसगढ़िया मन जेकर कोई पूछइया नहीं, तेन मन कतना मन, वहू मन तो देश के मनखे। तो मैं पूछना चाहत हूँ, का कश्मीर में जैसे आतंकवाद हे, बस्तर में जैसे नक्सलवाद हे, वैसने ये शांत भुइयां में जब लइका मन मरत हे, मनखे मन मरत हे, तो ये का आतंकवाद से कम हे? अरे, वहाँ भी तो गोली से मौत होवत हे, वो तो एक बार घायल गोली पड़ी, मर गे। यहाँ तो लोगन तड़प तड़प के मरथे, काकरो हाथ कट जथे, गोड़ कट जथे, 10-10 दिन अस्पताल में रहिथे, दंत झेलथे। अउ ओकर बाद ओकर परिवार दर दर के ठोकर खाथे। तो ये तो ओकरो मन से घातक हे। ये सोनहा धान के भुइयां हे। ये भुइयां में तुम लोहा काबर उगाना चाहत हो? ये सरकार, एकर पहिली के सरकार, दोनों सरकार, भाजपा, कांग्रेस, यहाँ दुए दल राज करे, दोनों ये प्रदेश ला लूटे के काम करे, नोचे के काम करे, खसोटे के काम करे। जब गरवा मन, कुकुर मन मर जथे तो कइसे नोच नोच के खाथे। ये प्रदेश के सरकार मन, चाहे वो पहिली के सरकार रहे, चाहे अभी के सरकार रहे, ये हमर मन के लाश में, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के लाश ला नोच नोच के खावत। की। मैं अजय कुमार वर्मा, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला अध्यक्ष, रायपुर ग्रामीण। मैं कंपनी के जोर शोर से विरोध करत हंव। ये कंपनी छत्तीसगढ़ में अलदा गांव में नहीं खुलना चाहिए। काबर कि एकर आय से प्रदूषण फैलही, एक्सीडेंट होही, लोग लइका पढ़ाई लिखाई, फसल, जल के स्तर, प्रदूषण, सब चीज नष्ट हो जाही। तो गांव के अंदर निवासी मन के तरफ से मैं ये कंपनी पूरा विरोध करत हंव। ये कंपनी खुले से बाहरी आदमी आही, गांव के बहन, बेटी, बहू मन के ऊपर गलत नजर रखही, एकर मैं भरपूर विरोध करत हंव। कंपनी नहीं खुलना चाहिए। अगर ये कंपनी खुलही तो भविष्य में छत्तीसगढ़िया क्रांति सेना गांव वाला मन के साथ उग्र आंदोलन करही, जेकर जवाबदारी शासन अउ प्रशासन के रही। छत्तीसगढ़ महतारी की। छत्तीसगढ़ महतारी की जय। मोर नाम योगेश साहू, जिला अध्यक्ष जोहार छत्तीसगढ़ पार्टी रायपुर ग्रामीण। मैं कंपनी खुले के पुरजोर विरोध करत हंव, काबर कि छत्तीसगढ़ ला धान के कटोरा केहे गे हे, लेकिन आज छत्तीसगढ़ सिलतरा अउ खासकर तिल्दा एरिया में अतका फैक्ट्री खुलवावत हे, हमर धान ला, कृषि भूमि ला छीने के प्रयास करत हे। केवल कटोरा हमर हाथ में दे के मन ह कंपनी मालिक मन प्रयास करत हे, एकर पुरजोर विरोध करत हन। अउ हमन ह लोहा खा के नहीं जी सकन, हमला धान चाहिए, किसानी भुइयां चाहिए, हम पुरजोर विरोध करत हन कंपनी खुले के। बोलो छत्तीसगढ़ महतारी की।